वीडियो के आप सब देते रहनी पहले प्यार आशीर्वाद, 1 घंटा के कम से कम 3000 के रेशियो आप सब ऐसे आप सबके प्यार मिले। लेकिन आजकल पता ना हमने से का गलती हो गई बाटे, त्रुटि का हो गई बाकी आप सबके प्यार बहुत कम हो गई बा। बहुत प्यारा सॉन्ग रहे। थोड़ा मनोबल टूट जाला हमनी के, काम आदमी करेला कि वीडियो भी हमनी के लाओ तन जा भैया तब रिस्पांस नहीं के मिलत, जितना लागत भैया लागत हमें वो नहीं के हमनी के हो पावत। तो फर्स्ट आदमी के अगर रिस्पांस मिला तो मनोबल उठेला कि ना और कुछ कइल जा, बढ़िया कइल जा, लेकिन रिस्पांस नहीं मिला तो मनोबल टूट जाता साफ। मन करता है कि काम हम ना करे, आदमी बंद कर दे। 4 तारीख के गाना आ रहा है। कल बहुत सुंदर गाना ऑफिशियल पे छूटा था जतिवाद।